त्राल में लोगों को बिजली सप्लाई न होने की वजह से मुश्किलात दरपेश हैं। मकामी लोगों का कहना है कि हाल ही में टाटा पावर प्रोजेक्ट्स ने इलाके में एक नया ट्रांसफार्मर नस्ब किया था, लेकिन कुछ दिन चलने के बाद ही उसको बंद किया गया है। जिला शोपियां के इमाम साहब इलाके की आबादी ने आज महकमे बिजली के खिलाफ एहतजाजी मुजाहरे किए। मुजाहरीन ने जैनापुरा शोपियां शाहराह पर धरना देकर कई घंटों तक ट्रैफिक की नकलो हरकत को मुतासर कर दिया। मुजाहरीन का मानना है कि इमाम साहब और उसके मुलहका देहात में गुजश्ता कुछ माह से बिजली की मुसलसल कटौती हो रही है। बांडीपुरा में आज नुस्क के करीब ड्रग इंस्पेक्टर बांडीपुरा बिलाल अहमद राथर की क़यादत में एक टीम ने एक कार्रवाई के दौरान एक मेडिकल शॉप से काफी मकदार में जायदुल मियाद दवाई जब्त की। दुकानदार के खिलाफ कानून के मुताबिक कार्रवाई की जाएगी। आरएसपुरा सैक्टर च घराना वैटलैंड जनेही प्राकृतिक संपदा ते विरासत गी बचाने ते टूरिज्म गी प्रमोट करने दे मद्देनजर टूरिज्म मैह्कमे आसेआ इक साइकिल रैली कड्ढी गेई। रैली बाना सिंह स्टेडियम आरएसपुरा थमां डायरेक्टर टूरिज्म ओपी भगत ते एसडीएम आरएसपुरा जगदीश सिंह होरें झंडी दस्सियै घराना ते सुचेतगढ़ टूरिस्ट रिसेप्शन सेंटर पासै रवाना कीती। इस वर्ल्ड वैटलैंड डे पर जेह्की रैली करा दे आं, साइकिल रैली करा दे आं, एह्दा इक्को मकसद ऐ कि अस वाटर टूरिज्म गी बढ़ावा देचै ते जेह्ड़ी साढ़े कोल वैटलैंड्स हैन। ऐतवार 3 फरवरी गी प्रधानमंत्री हुंदे जम्मू दौरे दे मद्देनजर सब्भै त्यारियां करी लैती गेइयां न। इसलै अस खलोते दे आं उस्सै थाह्रा उप्पर जित्थै कल देश दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जेह्ड़े आवा करदे न जम्मू दौरे पर, ते होर इस्सै थाह्रा उप्पर ओह् आनियै बड्डे एम्स हॉस्पिटल दा जेह्ड़ा ऐ ओह् कम्म दी शुरुआत जेह्ड़ी ऐ ओह् कराङन। होर एह् तुसी दिक्खी सकदे ओ जेह्ड़ा एह् नज़ारा ऐ, जेह्ड़े एह् झंडे लग्गे दे बीजेपी पार्टी दी तरफ दा, होर जेह्ड़ा पंडाल बने गेदा, पंज पंडाल जेह्ड़े न ओह् इत्थै बनाए गेदे न। इत्थै प्रधानमंत्री होरें कल जेह्ड़ा कि लोकें दे इक बड्डे कट्ठ गी खिताब करना ऐ होर पूरे देश गी इत्थूं संबोधित करना ऐ होर कन्नै गै कन्नै पाकिस्तान गी बी इत्थूं जवाब देना ऐ। होर इस्सै रैली दे मद्देनज़र इत्थै काफी सारे प्रबंध जेह्ड़े न ओह् कीते गेदे न। बक्खरे बक्खरे थाह्रें उप्पर ट्रैफिक दी व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् पूरी बनाई गेदी ऐ। होर इस्सै जेह्ड़ा एह् नैशनल हाईवे उप्पर कन्नै गै जेह्ड़ा इ'नें संबोधित करना, इस नैशनल हाईवे गी अज्ज जेह्ड़ा ऐ ओह् आओ जाई ताईं बंद करी दित्ता गेआ ऐ। श्याम सुंदर, न्यूज़ 18, विजयपुर, सांबा। समाई ते ठलोरा भलेस दे लोकें पीएचई मैह्कमे गंदोह भलेस दे खलाफ पिछले 2 म्हीने थमां पेश आवा'रदी पानी दी समस्या दे मद्देनजर प्रोटेस्ट कीता। उ'नें आखेआ जे मैह्कमे दे ऐह्लकार उं'दी अपील गी नजरअंदाज करदे आवा'रदे न। इस बारे च जेई पीएचई गंदोह भलेस मोहम्मद इकबाल हुंदा गलाना ऐ जे समाई पदरी सड़क उप्पर चला'रदे कम्म मूजब पानी दी पाइपें गी नुकसान पुज्जा ऐ। उ'नें गलाया जे पाइपें दी ब्हाली दा कम्म चला करदा ऐ ते तौले गै लोकें दी शकैत दूर होग। भद्रवाह दी लोकल एडमिनिस्ट्रेशन आसेआ भद्रवाह नगर दी सड़कें, लिंक रोड्स ते भद्रवाह डोडा सड़क थमां बर्फ साफ करने दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। इसदे अलावा बिजली ते पीने आह्ले पानी दी सप्लाई दा कम्म अद्धा दुब्बा करी लैता गेआ ऐ ते इसगी मुकम्मल तौर उप्पर ब्हाल करने दा कम्म चला करदा ऐ। पीडब्ल्यूडी दा मैकेनिकल विंग सड़कें थमां बर्फ साफ करने दा कम्म करा करदा ऐ। Is administration कंदोदन बर्फ हटानू काम कीरू बाजारे में और जल्दी कीरू है, मगर अस रिक्वेस्ट करतम कि गिलन में भी बड़ी प्रॉब्लम है, जैसा कि लोग बच्चे घर दा बेर ना निकली सकन, एड़ी भी जल्दी का जल्दी बर्फ हटाने दी कोशिश। बर्फ पेई दी है ते बड़ी अच्छी जख सांबे दे ते ओह्दे आले दुआले दे लोकें J&K citizen cooperative bank दे एक्सटेंशन काउंटर गी बंद कीते जाने दी कोशश दे खलाफ विरोध प्रदर्शन कीता। लोकें दा आखना ऐ जे इस एक्सटेंशन काउंटर कारण उ'नेंगी बड़ी सुविधा ऐ ते जेकर इसगी बंद करने दी कोशश कीती गेई ते ओह् हाईवे जाम करी देङन। 8-9 साल होआ काउंटर खोह्ल्ले दे, लेकिन एह् काउंटर इक जख दा निं ऐ। एह् काउंटर थल्ले 40-50 ग्राएं दा, बंदराली, खोजपुर, एह् जिन्ने बी ग्रां थल्ले, सुब्बे चक्क, आनंदपुर तक एह् काउंटर जेह्ड़ा कम्म करदा ऐ। कम से कम बी इत्थै 8-9 करोड़ रपेऽ दी जेह्ड़ी ऐ, ओह् इत्थै लोकें ट्रांसफर चला दी ऐ। ओह् लोकें इत्थै बड़े खाता खोह्ल्ले दे, बड़े लोकें पैसे जमा कराए दे न। अस इं'दे नेशनल रूरल हेल्थ मिशन दे कर्मचारियें चीफ मेडिकल अफसर रजौरी दे दफ्तर दे सामने अपनी मांगें गी लेइयै धरना प्रदर्शन कीता। एनआरएचएम एम्प्लाइज एसोसिएशन रजौरी दे प्रधान उज्जवल गुप्ता होरें जॉब सिक्योरिटी, फाइनेंशियल सिक्योरिटी ते सोशल सिक्योरिटी दित्ते जाने दी मंग कीती। असां ने बी हालात तक्की ले। पुंछ जिले दी मंडी तसील इच कंट्रोल लाइन दे कोल बस्से दे सावजियां ते गगड़ियां ग्राएं दी मेन सड़क उप्परा बर्फ साफ करने दा कम्म मुकम्मल होने करी ट्रैफिक ब्हाल होई गेआ ऐ। लोकें जिला इंतजामिया दा शुक्रिया अदा कीता ऐ। इलाके च बिजली दी सप्लाई बी ब्हाल होई गेई ऐ। रूरल डेवलपमेंट ते पंचैती राज मैह्कमे आसेआ गर्ल्स हायर सकैंडरी स्कूल शीश महल पुंछ च च'ऊं ध्याड़े दा ट्रेनिंग कार्यक्रम शुरू कीता गेआ। कार्यक्रम विच पुंछ जिले दे च'ऊं ब्लाकें नंगाली, लोरन, मंडी ते मनकोट दे नमें चनोए दे सरपैंचें गी सैंटर ते स्टेट दी कल्याणकारी स्कीमें ते विकास कम्म लागू करने बारै ट्रेनिंग दित्ती जाग।